nole. संसारान चोकली आमी पातकी जावन आसाय दुसऱ्यांक बोटां दाखोय नाकाय देव येता म्हूण कांय पावटी धांवून गेलो तसो तूं वचो नाकाय देवाच्या फुड्यान तूं जोटी दितलो केरीचे विसरो नाकाय वेगीन मिसाक तूं वेताय म्हणून धांवून धांवून या कोणाचो मारून जावन भोंवो नाकाय परपटलो वेल्याचो ओमोचो हांवें कांतारान पल केला कोणाक जाता ताणें घालचो ओमोचो हांवें कांतारान पल केला कोणाक जाता ताणें घालचो लयलेले पुर्वजांनी जावन गेल्ले स्वता लेके मुन्नेचो उगडास तुमकां कोत्ता सोशितो बागी थंय दोळ्यांनी मोजे पयला फारीक कुळेट मास्कात पावन सगळो जावो जातला सोसूंक जायना आंग सगळें उलपता तेजमच्यानीर कोसली तोंडी आडां पासून फोडटा आपले आराम कशें जियेले हें चिंतून अजाप दिसता सगळें ताणें कोयटांचें देणें आयज भुरगे तांचे मोजा मारता असलें वत सोंसूंक जायना आंग सगळें उलपता तेजमच्यानीर कसली तोंडी आडां पासून फोडटा आदले आराम कशें जियेले हें चिंतून अजाप दिसता सगळें ताणें कोयटांचें देणें आयज भुरगे तांचे मोजा मारता पांच पावटी रोजार तांचे फाटी फुडें पडेना आमी गोरजेक वेशिरे बोलती दामची चिंतना थोड्या क्रिस्तांवांचेर तूं पयशी धर्माचे पायण्यार पासून दिसना आपले धर्माचे रोजार करूंक तुका हुंचोरा जाडायना संवसाराक व्हडले ग्रेस्त आयज राजा कशें जियेता खंयसरूय पिको बऱ्यो तो वस्तो तांच्या पांयाची येता दोनी पोटूच तोंडा घेवन ते काश्मीरींगेक वेता तोंडाय सोडून पयशांक लागून आमी फेरनात्या उलपता खंयसरूय पिकोन त्यो बरो वस्तो तांच्या पांयाची येता संवसाराक व्हडले ग्रेस्त
माझा कशेची येता संसार बोलतोच गोरमीन घेऊन ते काश्मीरी हिंगे घेता तोंडाय सोडून पयशांक लागून आमी जेन्ना देवूल पोता Mamos profetan tanja Olayndo lele Eka disak char tanje Orlen giresa tele Bir bahar tanje rokan Utar tanje ay kole Hare utak asleleri Oyni korun odoyle Rasdor niyar kod Bartan maglelang meole Bardantan magya Poron chandravya Magres jati pautele Omoyanta petrol meolamo Koritam kanzale Goyamte minan bolele Ekuturu petrol meotele Ugrastur niyarkor Bartan maglelang meole Garzantan magya Poron chandravya Magri jati pautele Omoyanta petrol meolamo Koritam kanzale Goyamte minan bolele Ekuturu petrol meotele Mucha guta og sombo Pornoi falge unit tataka Kine naslela utrant puro Apot maro naka Aiz moni संसाराक बोलोन देवाचो उगडास येना तेका देवाचे हुकुमे शिवाय आडी आलो ना म्हूण खबर ना तुका उडामची आखीच दुखता एक धाकटो जाल्यार गावो तसो देवाचेर पावत आमचो सोदान आसोंक जावो जिवो गांवांत तांचे इगोर्जेन एक पाद्री आयलो नवो त्या पाद्रेक पळयात त्या लोकांनी कितें केलें फावो ताची खबर हांव तुमकां सांगता इल्लो नियाळ करूंक तुमी जावो कितलो लोकार पूण लोक तोडोस मिसाक येता कोणूच मिसाक येना ते पळोवन पाद्री चिंतोक पडटा लोक मिसा कित्याक येना काय म्हटल्यार एक एकटो एक एक सांगता मिसाची ओळख लोकांक ना म्हूण पाद्री आयडियार काडटा Asıl
पाद्रीक कित्याक लग्ना मोडून सगलो लोक गुणगुणलो पाद्रीन पोयात लोकांक असो एक संदेश दिलो पाद्री पिसो जाला म्हूण लोक बाई सोडून गांवांत सांगोंक गेलो पाद्रीक पळोवंक इगोर्चेंत लोक चिकार भोगता पाद्री आल्तारार वचोन आगेंच मीस मोडोन कोबार कोत्ता पाद्रीन आगेंच मीस मोडले म्हूण सगलो लोक गुणगुणटा तो गुणगुणटा तें पळोवन पाद्री आपली खबर सांगता जावंक ना पूण मुद्दम हांवें पिश्याचो बेस घेतलो गांवांत जाय तो लोक आसा पूण सांगात पिसाक येता कितलो दीस रात तुडू करूंक चुल्ली देवाचो मोग ना तुमकां इल्लो जावात आमच्या पदकां पासत देवाचो पूत जेजू दुरसार मेलो आयकोन त्या दिसाकान सगलो मोग मिसाक वचूंक लागलो देखून मिसाक आमी वांटो घेवंक जाय देवाचो उगडास करूंक जाय पयलो Music वाजोयताना वाजोयताना a tuđe tu mozo, a tuđe tu mozo. Kada sad upetila moga to uzo, jo moga da on tu je, moga
पालकार आजा उबो रावता दुसऱ्याले बापाक तशेंच तुमच्या सगल्यांचेच उपकार आठवयता पॅरलायज जावन आदार नासतना पायांनी चलता आवाज म्हजो तसोच आसा हें हांव कांतार गायता हॉस्पिटलान सगलो तापूस पोलो चिंतनांनी सोडलो म्हाका दिसलो सगल्यांनी तूं मागण्यांक दवरलो जायत्यांनी सोडूंक ना म्हाका म्हणजे बरोबरच्या त्या दिसतांनी म्हणजे गोची तशा दिसतांनी तुमच्या मुखार उबो भावांनी तुमच्याच मागण्यांनी तुमच्याच मागण्यांनी खंडन काम करून थोडे हांवें जोडलेले गोंयांक घर बांदून आदार जावन परत लंडन वचोंक चिंतिल्लेले हातूनार पुट्टूच सगलें काबार अशें म्हाका दिसलेलें पूण आज हांव परत लंडन तेन्ना दोन आयला वीज बीज देवाले जायते दोतोर भोंवलो पूण वखद पळो नासले गूण एक दोतोरान सांगलेलें हांव मरतलो म्हूण आयज म्हजी गुपीत रडटाली चिंतून संवसारान देवान मनशाचो एक एक दीस दवरला मेजून वखद म्हजें जालें मिसाक कुमने हांव शेवून दीस म्हजे सारता संवसारान आजून हें पवित्र पुस्तक वाचून पवित्र पुस्तक वाचून दुसऱ्या पासोर मागणें कूर तें ताका पावतलें तेल्याक शिरापशी ताका न्हूय परत तुका बुजतलें बरें कुर्तुबाचें बारीकपण दिसता एक दीस पूण तुका मेवतलें तेन्ना हें सगलें आपल्याक कित्याक वडलां काय म्हूण अजाप दिसतलें म्हजे पोरी आनेक तियात्रीस ह्या पालकाचो देव जाणांक उठ्ठा ह्या दुयेंसाचो लोक शेतां आयकोंक ताळो ताजो बरो कांतोरी बरो पार्टीत सगल्यांच्याच मोगाचो गांवांत तो खुर्च्यो रे सावंडेचो देवान ताकाय परत पालकार हाडचो तो जुझेरो आमचो देवान ताकाय पालकार हाडचो तो आवडो सगल्यांचो सगल्याचेच आपुरबायचे फाटल्या लागतात पिरे चेड्याचे फगणां करतात वशे बेबी बेबी आमा बेबी म्हूण मागावा लव्ह बेबी बेबी आमा बेबी कपन घेवन दादोशी करजीव बेबी बेबी आमा बेबी म्हूण मागावा लव्ह बेबी बेबी आमा बेबी कपन घेवन दादोशी करजीव
te focana, baby, baby, mu. A boita faca nem chinte kata. Baby, baby, I'm a baby, mud baga wala view. Baby, baby, I'm a baby, kapan ke unda the shikar jiyo. Baby, baby, I'm a baby, mud baga wala view. Baby, baby, I'm a baby, kapan ke unda the shikar jiyo. पण बोरी माका दिल्या देख जाणा तुमचो मोग तो फेक गाची केक करूंक येना काय बे तुमचो मोग तो दोर्यान फेक बेबी बेबी I'm a baby म्हणून बागा वाला विल बेबी बेबी I'm a baby कापण घेऊन दादशी करजीव बेबी बेबी I'm a baby म्हणून बागा वाला विल बेबी बेबी I'm a baby कापण घेऊन दादशी करजीव baby baby I'm a baby म्हणून बागा वाला विल baby baby I'm a baby कापण घेऊन दादशी करजीव baby baby I'm a baby म्हणून बागा वाला विल baby baby I'm a baby कापण घेऊन दादशी करजीव